अरे यार, इही मेर हंव, इही मेर हंव कहिथस, कहाँ गे, पर मोला कइसे नइ दिखत हे? चल। ए, थमा भैया। हाँ, चल, चल, चल। सुन ना, अउ डोकरा ह दूसरइया शादी करत हे। अरे डोकरी मरे तेन मेर ले बउरा गे हे सारा। हाँ? अरे चलो ना रे सारा हो। फन फन, हाँ, आवत हंव। चल, ओ सारा। चांट के जाके देखबे ना, ये उमर में बिहाव करत हे सारा। कुकरी मुर्गी जाएंगे ढाबा में साले को। बाबा, शादी कर, हाँ। लेट नहीं होगे बिहाव ला? लेट होगे, कैसे करे? सोचे बर तो सोचत हंव, लेकिन करना हे भाई, शादी करना हे, करबो। अरे, वो कतेक ला करबे रे निपोर? मानत हंव डोकरी चल दे, एकर मतलब ये थोड़ी ना कि अतना कर डरबे ते ह, हैं? तीन-तीन चार-चार झन नाती नउत रहे, तो शरम आवत हे, उमर में दूसरा बिहाव करत हस ते ना? रिजर्व में खुद चलत हे। चुप बे, अपन ला हम जानबो, अपन तन ला खाई चलत तेन ला, नाती बेटा बहू हे तेन खाही कमाही, बड़ा होशियार बन ले, करबो शादी जा। मरन दे सारा ला, बाबा के कहूँ समझाबे त हमरे मन बर टाटा कर। ए सुन ना, सुन ना, ए कका, हाँ। एक काम कर, ए ले 400 रुपया देत हंव, 400 के हिसाब से पौवा आना चाहिए। बिल्कुल। मैं व्यस्त रहूँ ना, तो फोटो वीडियो बर मुही धराए हवस। चला मितान। वधू वर के गले में हार डालेंगे। आत हंव, आत हंव। हट, हट। टोटा सुखा गे, कइसे लगथे? कामे कामे लाव पौवा। का निपोर के पौवा जी, दू ठक पौवा मितान पी दिस। तैं मोला काबर फंसाथस मितान? खुद त डेढ़ पौवा ला पी दे निपोर। ए, तुहर मन के लाय लपड़ के बारे में मोला झन बताव। जे हिसाब से मैं पैसा देंव ना, मोला पौवा दव, मतलब दव। ये ले। आधा? अउ का जी, बांचे तेला देवत हन। 400 रुपया दे रहेंव तुमन ला मैं, आधा, ये अतना पी का मैं मुंह बस समाहूं जी। नहीं पिए त दे, हमन पी देबो, कैसे मितान? ता जी। को डरो में का पथरा कहीं ईटा। वर वधू के गला में हार पहनाइए। ईटा, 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 इही मारहूं सारा। बनेच लाग गे का, बनेच लाग गे का? आराम से, आराम से, आराम से। वही दे सुते कुकुर हा। कुकुर हे ना? घर भी सुनसान हे। चल, चल, चल। मोरो गाना सुनत हे। कका, छोड़, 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 छोड़। जल्दी छोड़, जल्दी छोड़, जल्दी छोड़। अरे, डाल ना, जल्दी डाल। एक काम कर, ते ओ कुरिया ल देख, एला मैं देखत हंव। जा, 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 जल्दी, जल्दी जा, जल्दी जा, जल्दी जा। पाए रे। काय जी के जंजाल तमाशा लेगत हस रे? बाई किहिस गा फ्रिज, फ्रिज के सोचेंव धर लिया जाए। ले बढ़िया करे, कतक के हो जाही धनी? अब 10-15 हजार का कम के होही कका? है बढ़िया पा। तो भागबे नहीं तो दरिया का बे, भाग। ये तमाशा ला छोड़ दे धनी, कुकुर चाप दा। नहीं छोड़ंव कका, मोर बाई मंगाए हे निपोर। आजकल तड़क भड़क के जमाना हे धनी। बाकी आजकल तोरे जलवा हे भैया, छोटा भी है स्मार्ट, छपरी मन के जमाना हे भैया। वो तो मैं जानत हंव गा, काय सीधा साधा टूरा मन अब के टाइम में चोमू दिखथे, हैं? तभे तो। बाकी लगत हे आज। देखबे सेवक, दू राउंड मारहूं ना, एक झन सेट। ओ दे धनी, तोला देखे बर तरसत हे। एक झन। अच्छा, अच्छा, अच्छा। जा, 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 जा। राजा जी। ए, सामने देख। तोर आँखी कान नहीं दिखे साला। ऐसे, ऐसे, ऐसे नहीं हे कका, ऐसे, ऐसे। का ऐसे, ऐसे बे, का ऐसे, ऐसे? जानबूझ के हमन ला ठोके हे। हाँ? ब्रेक फेल, ब्रेक फेल हो गे, ब्रेक फेल हो गे रिहिस वो। रोगहा छपरी नहीं तो। देखो भैया, मैं आप मन ला पहले भी बता दे हूँ, रेट में कोई भी डिस्कशन नहीं होवय। आप मन ला मैं 30,000 के प्राइस दे हूँ। अब ये गाड़ी के हिसाब से वो एकदम सही हे। आप मन ला जमत हे तो देख लो, एक हत्ती चले हे, मात्र 40,000 किलोमीटर चले हे। गाड़ी के इंजन इंजन तो खुले नहीं हे भाई। अरे भैया, 8 साल पुराना मॉडल हे, प्योर लोहा। प्योर लोहा, वो कहावत सुनेस ना, ओल्ड is gold. हाँ, हाँ, हाँ। उही हरे हा, अभी के रिंगी चिंगी गाड़ी खिलौना सन नो हे। का धनेश, ग्राहक हे, चेपत हस का? अरे जल्दी घर जाओ ना, काकी मन बुलाए हे तुमन ला। हाँ, हाँ, जात हँव, जात हँव। हाँ, हाँ भैया, हाँ भैया, बोलो। ठीक हे छोटू, तोर ऊपर भरोसा करके हमन गाड़ी ला लेके जात हन। ठीक हे। ठीक हे भैया, पैसा दे दे। ले, ठीक हे। ये भैया, 30,000 हे। हाँ भैया। अउ गाड़ी के कागजात कहाँ हे भाई? हाँ, डिग्गी में हे ना, चेक कर लो एक बार। ठीक हे। ठीक हे भैया। हाँ। कैसे गाड़ी बढ़िया चलत भैया? बढ़िया चलत गा, बढ़िया चलत। गाड़ी लेते साथ कैसे पंचर होगे भैया? भैया, पुराना गाड़ी में अतका कन तो होबेच करही गा। वो दुकान हे, चल भैया, पंचर बना दे। हाँ भैया, धनेश के गाड़ी हे। हव। इंजन कैसे चलत हे? मतलब? हर महीना वो इंजन के काम कराथे भैया मोर से, परमानेंट ग्राहक हे वो मोर। दे दे सारा पैसा ला। सारा बेटा अच्छा हला हूँ रे, मोला पुराना गाड़ी धराए हे रे।